भारत माता की जय। आप सबके हमरा बताते हुए बहुत दुख बा कि आज के दिन 14 फरवरी 2019 के दिन जम्मू कश्मीर राष्ट्रीय राजमार्ग पर जब सीआरपीएफ के टुकड़ी अपना वाहन से जात रहे तो एजा एगो बहुत बड़ा हमला भइल, पुलवामा हमला, जौन की इतिहास में एगो काला दिन के रूप में अंकित हो गई। ओह दुर्घटना में 40 से 45 जवानन के जान चल गई। जौन सीआरपीएफ सेवा भक्ति खातिर समर्पित बाटे, राष्ट्र के सुरक्षा खातिर समर्पित बाटे, ओकरा जवानन के चिथड़ा उड़ गई। ई घटना कभी भी भुलावल नइखे जा सकत, मन से निकालल नइखे जा सकत। आज भी हर दिन ई शहीद हमेशा ही वंदनीय बालो, स्मरणीय बालो आ ओहन लोग के प्रति आज कुछ पंक्ति के रूप में एगो श्रद्धांजलि अर्पित कइल चाहतानी। आशा बा आप सब लोगन के साथ मिली। साथ ही हम इहो कहल चाहतानी कि जितना भी शोकाकुल परिवार बा वो सब के साथ हमनी के हमदर्दी बा आ हमनी के उनका साथ बानी जा। लिही एगो गीत के रूप में प्रस्तुत बा हमार भावना। पुलवामा के वीर शहीदन के ना भूले पाई मन, स्मरण रही कुर्बानी हरदम भूली नाई वतन। पुलवामा के वीर शहीदन के ना भूले पाई मन, स्मरण रही कुर्बानी हरदम भूली नाई वतन। नमन नमन नमन। काला अक्षर में अंकित बा हमलाई पुलवामा के, रोअत रोअत सूझ गइल बा नयन सगर घर वालन के। काला अक्षर में अंकित बा हमलाई पुलवामा के, रोअत रोअत सूझ गइल बा नयन सगर घर वालन के। देश के खातिर खून बहवले सीना से जवन, देश के खातिर खून बहवले सीना से जवन। स्मरण रही कुर्बानी हरदम भूली नाई वतन, स्मरण रही कुर्बानी हरदम भूली नाई वतन। नमन नमन नमन। लाल भइल कश्मीर के घाटी, लाल बिना आंगन। एक और जहाँ कश्मीर के घाटी लाल हो गई, ओइजे कोनो घर आंगन से एगो लाल, ओकर बेटा, ओकर पति, ओकर सवांग अलग हो गई। सुनी। लाल भइल कश्मीर के घाटी, लाल बिना आंगन। सून भइल घर गांव युवा के, खून भइल अदहन। सून भइल घर गांव युवा के, खून भइल अदहन। नमन नमन नमन। पुलवामा के वीर शहीदन के ना भूले पाई मन, स्मरण रही कुर्बानी हरदम भूली नाई वतन। नमन नमन
नमन नमन नमन नमन। भारत माता की जय।